पुओटाकू नहीं से दिन राजा द्रुपद दुआरे ठिया मते गरीब कही से दिन तड़ी दिए राजा द्रुपद मो गला धक्का दे मते ता दुआर विदा कर दिए आज्ञा सीए गला धक्का देते मु सही जाई थांता मैत्र सीए ले ता दूत हस्तर मते गला धक्का देला से दिन पुओ को नहीं जाऊथिला बेले तम घरे मु रही कौन पाई जाना ये पुओटा बंचिबो मो गुरु अपमान और प्रतिशोध वो शिष्य मान को माध्यम रे नेबी तुम्हें जाई तुम नाती की कह किए जाइए पंचाल राजा द्रुपद को बांधी आनिबो गुरु अपमान अरे सुनिला आज जाऊ किसी अनुष्ठान कर्मकर्ता भाई माने आम गहन सुंदरा पाटना आम चकई सियाणी संजय बाबू मौसा अच्छा काव्य नाटक कथा खटी पारे पारिले या ना पाला न पारिले गुरु अपमान शुणुन श्रवण सरबे हेले आग भर आगे दौड़िले आज्ञा कौरव शहे भाई हाथ गाड़ी ठिया है अर्जुन कहला रे कुआरे जाउच कहला राजा द्रुपद को बांधी आनिबू ना बांधिब केते जन जीव 100 भाई जीव जन को बांधी आनिब गुरुंकर गौरव बढ़िव अरे तम भीतर किए जने जीव जाई पंचाल राजा द्रुपद को बांधी आनी परिबो भाषे दुर्योधन सुन रे अर्जुन अपमान सही नुहई अर्जुन तू एकुटिया जीवु पंचाल राजा द्रुपद को बांधी आनिबु एड़े बड़ योद्धा छे ता संगे युद्ध करने से स्पर्धा थिबा दरकार हमें चिंता करनी मु जाई बांधी आनी बोला मु जीवी बांधी मो गुरु गायक कौस्तुभ रवींद्र कुमार सामंतराय बड़ा सुंदर पद ये लिखिले रागो चोखी गमन कला प्रफुल्ल दी दिन है शोने
কালি যাইতেলি স্কুল কু আଜି भी স্কুল কু শৌচ গাঁ বালা ଦେଇଛନ୍ତି বଢିଆ ঘর ଯୋଡେ ଫ୍ୟାନ ଲାଗିଛି ବଡ ଘର ଖାଇ ପିଇ ଶୋଉଛ କେତେ ଛାନ୍ଦ ବୋଲୁଛି ଦେଖ ଦେଖିବା ଆଜି ଏଇଠୁ କାବ୍ୟଟା ଲଗେଇ ଦିଅ କଲା ଗମନ କଲା গমন কলা অর্জুন বান্ধি দ্রুপদ রাজন রাজন বান্ধিলা রাজা দ্রুপদকু বেশ ତମେ କଣ ଆସିକି ଏମିତି ଭିଡା ଉଡରା କରୁଛ କିଏ ତମେ ମୁଁ ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ ଅର୍ଜୁନୀ ତୁ ଛୁଆଟେ ହେଇଥିଲୁ ଏବେ ବଡ ହେଇଗଲାଣି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ମୁଁ ଟିକେ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି କଣ ତମେ ଖାଉଛ ରାଜା ଦ୍ରୁପଦ ମୁଁ ଆଜି ଅର୍ଜୁନ ନୁହଁ ଆଉ କଣ ମୁଁ ହଉଛି ଗୁରୁ ଦ୍ରୋଣଙ୍କର ଏକ ଶିଷ୍ୟ ଆଚ୍ଛା ଆସିବାର ଅଭିପ୍ରାୟ ଗୁରୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ତମେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଯିବ ଯଦି ମୁଁ ନ ଯାଏ ବାନ୍ଧିକିରି ନେବି ଅର୍ଜୁନ ଏମିତି କଣ କରୁଛ ରହ ରହ ମୁଁ ବୟସ୍କ ଲୋକ ମୁଁ ତମେ ଛୁଆଳିଆ ଲୋକ ବୟସ୍କ ଲୋକ ସହିତ କଥା କେମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କରାଯାଏ ତମର ସେତକ ଜ୍ଞାନ ତମ ଗୁରୁ ଶିଖେଇ ନାହିଁ ରାଜା ଦ୍ରୁପଦ ଯିବ ନା ତମକୁ ବାନ୍ଧିବି ମୋ ରାଜ୍ୟକୁ ଆସି ମତେ ପୁଣି ନାଲି ଆଖି ଗତି ରତି ଶବ୍ଦ ସାଥୀ আরে বান্ধিলা আরে বাবু কেমন জ্ঞানী মন্ডলী টানি টানি নেই অর্জুন বীর দেখিলা গুরু দ্রোণ আজ্ঞা সইছন্তি ভগবান তোমার মঙ্গল করন্তু বাবু সত্যনারায়ণ দেব শশিবর্ণম চতুর্ভুজ প্রসন্ন বেদে ধ্যায়ম সর্ববিঘ্ন প্রশান্তি ভগবান তোমার মঙ্গল করন্তু সর্বে বলন্তু আনন্দে একবার ভুবনেশ্বর কামনার উমাকান্ত বেহেরা মহোদয় 101 টঙ্কা অর্পণ করছেন ধন্যবাদ ভগবান তাঙ্কর মঙ্গল করন্তু মহাপ্রভু কৃষ্ণায় বাসুদেবায় হরে পরমাত্মনে প্রণতঃ ক্লেশনাশায় গোবিন্দায় নমো নমো ভগবান গোবিন্দ এ উমাকান্ত বাবুঙ্কর সর্বারিষ্ট খণ্ডন করে সর্বমঙ্গল বিধান করন্তু সর্বে বলন্তু আনন্দে কোবা হরি
अर्जुन आनी देखिला गुरु द्रोण आज्ञा शोइछंती उठेलानी गुरु बांधी देला गुरुंकर पलंकर काठे खोरा रे बाटरे गला बेले दुर्योधन देखाला दुर्योधन पचारिला अरे अर्जुन जाइतलु राजा द्रुपद को आनिबा पई ना आनिछि जे गुरु शोइछंती बांधी जाइछि गला गुरुंकर पलंकर बांधी जाइछि गुरु को उठेबनी 7 जन उठेबनी आज्ञा 7 जन को उठेले अरे पाप से हबो 7 जन किए तांको काई उठा जीवनी 7 जन को उठेले आपण को पाप लागिबो ताले से 7 जन किए आज्ञा कला ओही नृपंच साधु पिंच बालके होथा परश्वानंच मूर्खंच सप्त सुतान प्रभो अही अही नृप नृप बारा तिनी पिंच बालक बालक 4 परश्वान स्वर्ण कुकुर 5 अही नृपंच शार्दूल किटिंच बालके तथा परश्वानंच मूर्खंच मूर्ख 6 सप्त सुतान प्रबोधये 7 7 7 जन उठेब सारे 7 जन को उठेइबो शोइतले भी उठेई दब से 7 जन किए बड़ा विद्यार्थी सेवक पांथ उदार्त भय कातरा नारी प्रतिहारी सप्त सुतान प्रबोधये विद्यार्थी 1 सेवक 2 पांथ तीन, उदार्त चारि, भय कातर पाँच, भांडारी छः, प्रतिहारी 7 7 जन शोइतले उठेइब दुर्योधन कहला रे सेना उठेइबनी एमितिया काम करिवो जे गुरु आपे आपे उठिबे धरिला घोड़ा बढ़िया तब को कहला प्रहारिला मान गोविंद घोड़ा घोड़ा नीले घोड़ा सोना धरे गोरी गोली गोली चढ़े बिना धरी छाए बड़ेला दुर्योधन कहला करुण पितार कलार जन करुण तेकार कलार जन गुरुंगरी गाहेला भगन गुरु करनि गाहेला भगन रक्षा करो किए के उठियो सब बड़े पकैला ए बो एई बाडे नानी तू एंती होउछु मैत्रे बंचै गला मते जा हौ केते टंका तमरा मिलिछि मैत्रे मारछ को किए तमे मो मैत्र परा तमे किए मु राजा द्रुपद तमे मो मैत्र तमे पिला बेले हमर केते संग मने पड़े द्रुपद मने पड़े माने मु जेतेबेले मो पुओ अस्वस्थमा को नहीं हां हां तम दुआरे गोटे गाभी पाई ठिया आइथली हो हो सेतेबेले तम दूत हस्तरे तमे कहिलो हां तमे मते चिन्नी ना तम दूत मते गोळा धक्का देई बाहर करिछि मित्रद्रोही कृपाग्नाच विश्वास सघातक मोरे मोरे हे जानते चंद्र दिवाकर अरे तू पैसा पे कोन हो हेला कोन हला ए भई अपमान मु कोउ दिन पाई नथिली हां जति आजी पाइली मु भी छाड़ीवा लोक नु से छाड़ी बड़ी मु राजा द्रुपद ए अपमानर प्रतिशोध ए अल्प समय भितरे मु नेबी भला यही अपमान ये शिवं को बुझिला ज्ञानी मंडली बहिना लाख बिंदा हां हां राग राग भाटियारी भाटियारी कवि बलभद्र भंज ढेंकानाल रे हां हां बलभद्र भंज हाई स्कूल अछि बलभद्र भंज कॉलेज ठिया आइछि आपण बस स्टैंड निकट रे देखिबे हां हां कला यही अपमान पाई ये शिवं को बुझिला बुझिले हे राजा सुनो मोर वचन हे बोइले हे राजा सुन मोर वचन हे यही अपमान
ওটা যজ্ঞ কর, যজ্ঞ যজ্ঞর ওটা ঝিও জন্ম হব, হব সেই ঝিও ঝিও। এ অপমানর প্রতিশোধ নেব। আচ্ছা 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 যেତିকি মা অবশ্য কইଥିଲି ହଁ ହଁ দ্রুপদ যজ্ঞ কলা। যজ্ঞর প্রথমরে ହେଲା ଯଜ୍ଞ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ଆସିବେ ବାହାରିଲା ଗୋଟାଏ ପୁଅଟା, ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଯଜ୍ଞରୁ ଗୋଟେ ପୁଅ ବାହାରିଲା। ତା ନାଁ କଣ? ତା ନାଁ କଣ? ପ୍ରଥମେ ଗୋଟେ ପୁଅ ଯଜ୍ଞ କୁଣ୍ଡରୁ ବାହାରିଲା, ଆରେ ବାହ ଗାୟକ କେଶରୀ ଉଦୟନାଥ ରଥ ଶର୍ମା। ସେ କଣ କହିଲେ ଏ ପୁଅ ନାଁ କଣ? କଣ କହିଲା ଦୁଷ୍ଟ ମାନଙ୍କୁ ଏ କରିବା ତେଣୁ କରି ନାମ ବହୁ ସାଧନା ତେଣୁ କରି ପ୍ରଥମେ ଜନ୍ମ ହେଲା ଦୃଷ୍ଟ ଦୁମ୍ନ। ବସ୍ ଶିବ କହିଥିଲେ ଝିଅଟିଏ ହବ, ଆହୁରି ଘୃତାହୁତି ଦେଲା। ଓମ୍ ଅଗ୍ନାୟ ଦେବ ସ୍ୱାହା। ଇଦମଗ୍ନାୟ ଆଉ ଗୋଟେ ଯିଏ ଜନ୍ମ ହେଲା ସେ ପୁଅ ନୁହଁ କି ଝିଅ ନୁହଁ, ଆଉ ତାହେଲେ କିଏ ସେ କିଏ? ମହାଭାରତରେ ତା ନାଁ କଣ? କଣ? ଅବଲୋକନେ ଯା ଭଜ ହେବ ଖଣ୍ଡେ ବିନା ଭାବର ସେ ଖଣ୍ଡେ ତେଣୁ କରି ବାହ ବାହ ୟା ନା ଶ୍ରୀଖଣ୍ଡୀ। କେମିତି ଖେଳୁଛନ୍ତି ତୃତୀୟରେ କିଏ ପୁଣି ଯଜ୍ଞ କୁଣ୍ଡରେ ଘୃତ ଦେଲା। ଓମ୍ ବରୁଣାୟ ଦେବ ସ୍ୱାହା। ଇଦଂ ବରୁଣାୟ ଅଗ୍ନାୟ ଦେବ ସ୍ୱାହା। ଇଦଂ ଅଗ୍ନାୟ ସେଇ ବହୁ ପ୍ରତୀକ୍ଷିତ ଘିଅ ଆଣ ଘିଅ ସରିଲା। ଘିଅ ସରିଲାଣି। ବହୁ ପ୍ରତୀକ୍ଷିତ ସେଇ ଯୋଗ ମାୟା ଆଜି ଜନ୍ମ ହଉଛନ୍ତି। ହଁ ହଁ ପଦ ଯଜ୍ଞ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ଦେଖିବା ଧରନ୍ତୁ ନା କେତେ ପାଞ୍ଚାଳୀଙ୍କର କହିଲା ଯଜ୍ଞ ଅନଳୁଏ ହୋଇଲା ସମ୍ଭୂତ ସେଇ ନାମ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ ଜମା ଭୁଲ ହବନି। ଗାଡି ବାହାରିଛି ମାନେ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଲାଗିବ। ଅଂଶ ଡେଇଁକି ଯିବ ସେମିତି ଯିବ ଦ୍ରୌପଦୀ ପାଞ୍ଚାଳୀ କୃଷ୍ଣ ରାଜସେନୀ ତଥା ପାଣ୍ଡବୀ ଏକ ଦ୍ରୌପଦୀ ନାମ ସତ ଗୋଟା ଛୋଟିଆ କଥାଟା ଥାଉ। ଛୋଟିଆ କଥା ପାଞ୍ଚଟା ମହାଭୂତ ପାଞ୍ଚଟା ଭୂତ ମୋ କୀର୍ତ୍ତନ ସାର୍ ବସିଛନ୍ତି। ମହାଭୂତ କେତେ ଆଜ୍ଞା? ପାଞ୍ଚ କଣ କଣ? ଆପଣ କହୁନାହାନ୍ତି ଆମେ ନାହିଁ କ୍ଷିତି ଆପତେ ଯବ୍ୟମ ମରୁତ କ୍ଷିତି ଆପତେ ଜଗମ ମରୁତ ପଞ୍ଚଭୂତରେ ଶରୀର ପ୍ରକାଶ ପଞ୍ଚଭୂତରେ ହରି ପାଞ୍ଚଟା ମହାଭୂତ। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କ୍ଷିତି କ୍ଷିତି କହିଲେ ପୃଥିବୀ, ମାଟିରୁ ଗୋଟେ ଝିଅ ଜନ୍ମ ହେଇଛି, ତା ନାଁ କଣ? କଣ? ଛାନ୍ଦ ବୈଦେଶ ବିଳାସ। ଦେଖ ଦେଖେ କହିଲା ବୁଝିବା ଅତି ସହଜେ ବୁଝିବା ଅତି ସହଜେ ଆରେ ବହେ ସହର ବସେ ରେ ବହେ ସହର ସେ ରେ ବୈଦେହୀ गान के पाथे भी गान के पाथे भी जोजन गो नाचिता रे ଜଗାଟା ଆମର ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି। ଆଗେ ପାକୁଆଟା ଦେଖାଉଥିଲା, ଏବେ ଖାଇ ପିଇକି ଟିକେ ଆସିଲାଣି। ର ବୁଝିବା ଅତି ସହଜେ ବହେ ଷଡ଼ ନାମ ସେ ଯେ ବୈଦେହୀ ମୈଥିଳୀ ଜାନକୀ ପାର୍ଥିବୀ ଯୋଜନ ଗନ୍ଧା ଶୀତ ଅଗ୍ରରୁ ଜାତ ବୋଲି ନାମ ସୀତା। ମାଟିରୁ ଆଜ୍ଞା ସାରମାନ ଜମା ମୁଣ୍ଡ ଏପଟ ସେପଟ କରନ୍ତୁ। ମାଟିରୁ ଜନ୍ମ ହେଲା ସୀତା।
হিতি আপ আপ শব্দর অর্থ জল জলরু জন্ম হেলে মা লক্ষ্মী ঠাকুরাণী হিতি আপ তেজ তেজরু জন্ম হলো মা অগ্নি অগ্নি জন্ম হলা দ্রৌপদী পাঞ্চালী কৃষ্ণা যজ্ঞরু জন্ম হইতরু যাজ্ঞ শ্রেণী কেই কেই কন্দি দ্রুপদর বংশর নাম যাজ্ঞ সেন অপত্য অর্থরে যাজ্ঞ শ্রেণী হে